मोर दीदी, मोर भाई, मोर सखा, मोर बंधु, मोर दाई, मोर महतारी, और जितना भी हे महान हस्ती, इखर से मोर गुजारिश हे कि चुप रहे से कोई मतलब नहीं होवय। चुप रहे से टोटल बिगाड़ ही होथे। एला आप मन भली भांति जानत हव, आप मन बुद्धिमान, बुद्धिजीवी व्यक्ति हव, एला समझव, एला जानव। आज हमर भारत देश कौन से स्थिति में हे और अदर देश ला देख लव, जे कौन से स्थिति में चलत हे। आज भारत देश हमर सोने के चिड़िया कहात रहिस हे, आज कोयला के चिड़िया कहात हे। आजाद भारत आज गुलाम देश के स्थिति में हवय। आज एला समझव, आज एला जानव और कुछ परिवर्तन लाव, क्योंकि परिवर्तन ही एक ऐसे डहर हे, जेन म हमर भारत देश ला बदले जा सकथे। परिवर्तन म ऐसे परिवर्तन लाव, जेन म ना तो कोई बेरोजगार रहय, ना तो कोई युवा व्यक्ति फांसी लटक जाए, ना तो कोई किसान मन फांसी लटक जाए। आज हमर देश के जितना भी बॉलीवुड के कलाकार भाई मन हवय, जितना भी किसी भी क्षेत्र रहय, जैसे खेल के क्षेत्र में रहय, चाहे संगीत के क्षेत्र में, चाहे चिकित्सा के क्षेत्र में रहय, कुछ भी क्षेत्र में रहय, सब में परिवर्तन लाव, सही चीज ला लाव। तभी फिर से हमर भारत देश जो गुलाम के स्थिति हे, वो आजाद भारत बन सकथे। जोन भी पिछला हमर महान महान हस्ती रहिन, जेन अपन खून के बलिदान देके अनेक प्रकार से कष्ट, दुख, दर्द ल सहि के आजाद भारत बना रहिन, आज वो गुलाम भारत बनत हे। वो म परिवर्तन लाव और परिवर्तन ला के एक नए भारत बनाव, जेन ह सोने के चिड़िया भारत रहय और आजाद भारत रहय, न कि गुलाम भारत रहय। बेरोजगार किसी के पास मत रहय, सब ला रोजगार मिलय, सब ला समानता के अधिकार मिलय, सब सही रूप से जीवन यापन कर सके। मोर जितना भी भाई मन से, जो भी बॉलीवुड के भाई मन से अपील हे, हर एक क्षेत्र के जितना भी महान महान हस्ती मन से अपील हे कि अपन आप ला जगाव, आप मन सोए हे ते नींद से जागव और जागे के बाद ये सत्य रूप से जो सही हे, ओखर आप मन समर्थन करव और समर्थन करके एक सोने के चिड़िया भारत बनाव, आजाद भारत बनाव। हर एक क्षेत्र के ना, न तो एक के पर्पज से कहत हूँ, हर एक क्षेत्र के ऊपर ये बात कहत हूँ। और ये वीडियो ला आप मन के बीच में डालत हूँ। जागव कलाकार भाई मन, बॉलीवुड के कलाकार भाई मन, हर एक जैसे क्रिकेट के क्षेत्र, खेलकूद के क्षेत्र में, साइंटिस्ट मन, हर एक के क्षेत्र मन जागव और देखव कि ये अच्छा में अपराध होथे, जैसे दिल्ली में जंतर मंतर के क्षेत्र में स्टूडेंट के साथ अत्याचार होवत हे, नकारात्मक चीज के बढ़ोतरी होवत हे, सकारात्मक चीज के घटौती होवत हे। जेन चीज अदर देश ह उन्नति करत हे, वो चीज में भारत देश हमर कितना पिछड़त हे। एला देखा और जाना और कुछ करो मोर भाई हो, परिवर्तन लाओ और कुछ नहीं। यही आप मन से मोर निवेदन और अपील है। जागव भैया, जागव, उठा और जागव और कुछ ऐसे करके दिखाओ कि हमर देश फिर से भारत देश सोने की चिड़िया कहाय, आजाद भारत कहाय। न तो गुलाम भारत और न तो कोयले की चिड़िया कहाय, आजाद भारत और सोने की चिड़िया कहाय। जय हिंद, जय भारत।